भैया हो, भैया। का बात है बाबू? बड़ी तू टेंशन में लगी था, घूरी चली था सवेरे से इधर उधर, का बात है? कहे लायक ना है? अरे बाबू, बात का कहियो, कहे लायक तो है हो। तोरा से न कहबौ तो केकरा से कहबै? तू हमर छोट भाई है बाबू। अगर तोरा से न कहबौ तो फिर हम कहम गांव घर से कहम हैं? तो का बात है भैया? अरे बात तो यही हो बाबू कि हमरा जैसे कि 2-3 दिन से दिमाग काम न करी थो। काहे कि तू तो जाने थे कि बाबूजी पिताजी जो भी अथु से कमाए गेल थू है। हाँ। अब 4 महीना बीत गेलो और अभी तक न कोई बाबू चिट्ठी एलो है और न कोई पत्री एलो है और न जाने पिताजी कहाँ हाथ कहाँ कमाए गेलन है। यही सोच सोच के हमारा दिमाग खराब हो बाबू। भैया के बात, बाबूजी जहाँ होथिन वहाँ खुशहाल होथिन। कहीं का तोरा खुशहाली और मस्ती लोकैत हौ हैं? हमरा है प्राण निकले आए बताओ तोरा काम कौची हो? खेबे आ कूदल चलबे हैं? तो लड़का कौची कर रहा है भैया? लड़का कौची कर रहा है तो तू यहीं पर कूदे लगबे? वही है बुलावा। हाँ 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 बाबू, बुलावल तो हम ही। हम डाकिया है, तेरे नाम से आया चिट्ठी। चिट्ठी आयल हो झगड़ू। देखाबा देखाबा डाकिया बाबू। लावा लावा लावा। लो। यही तो चिट्ठी अलौ है हो। ए बाबू, डाकिया बाबू तनी एकरा पढ़ द। हम नहीं पढ़ेंगे चिट्ठी। अरे बाबू हमनी पढ़ल नहीं, एहू अनपढ़ हमहू अनपढ़, ठेपा मार ही बाबू, पढ़ देब तो का होतो? पढ़ द डाकिया बाबू, पढ़ पढ़ लेते हैं, ठीक है, हम नहीं पढ़ेंगे, जा रहे हैं। डाकिया बाबू। अच्छा एक काम कर बाबू, तू जही से कि बढ़िया से एक बोझा घास ले आके हाँ। आ वो सब गैया भैंसिया के कुटी उटी दे सानी पानी। हाँ। हम तनी आवे ही एकरा जैसे गांव में देखियो कहीं कोई मिल जाथू तो चिट्ठिया पढ़वा के तब हम आवे ही। ना ना जा भैया जा, हम कर देबो घर जा। हाँ तो ठीक हवा, ठीक हवा, हम जाए थी तनी गांव में चिट्ठिया पढ़ेबू। चिट्ठिया कोई न कोई पढ़बे करतै। का करू डाकिया बाबू से कहली कि पढ़ दे तो पढ़बे न कैलक। आ वो अब का जानी चिट्ठिया में का लिखल है न लिखल है, हमरा तो माथे काम न करी कि बाप लगै छै कि ए राघो सुन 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 बाबू सुन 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 सुन। हाँ बोलो भैया बोला। अरे बाबू का कहिबा, एगो चिट्ठी आयल है आ वो डाकिया दे के गेलो है आ वो पढ़बो न कैलक आ वो हमरा समझ में ना आबे थे कि चिट्ठी में का लिखल है का न लिखल है। बाबू से एगो बात कही वा। बोला। तनी ई चिट्ठिया पढ़ दे बाबू। तोरा पता हवा ना कि हम का करही? अरे ये तो हम जाने थी कि तुम बहुत बड़का स्कूल में पढ़ावे जहा, हम तो जानबे करही हैं। तो ई चिट्ठिया तोरा पढ़े में का लगी थवा? टाइम ना हवा हमरा भी जाला पढ़ावे। बतावा का तो इनका टाइम नहीं, एगो चिट्ठी 2 लाइन पढ़े ला है तो का तो टाइमे नहीं है। तो तो खोजे लगला। चश्मावा ना हवा बोलन भैया। चश्मा ना तो हवा पढ़ देते नहीं बा। तो बिना चश्मा के तू जाए था उन लइकन के पढ़ावे हैं? वहाँ किताब से ना पढ़ावे आई, लेक्चर देवे आई। लेक्चर? का लेक्चर? मुंह से बोल के पढ़ावे आई। ओ तब तो तोर पढ़ाई से लइकन बलीठ हो जेतन, समझ गेली। ठीक है बा बोलन भैया, चलई बा। जा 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 जा। अरे बाप डाकियो ये चिट्ठी न पढ़लक आब नहीं रघोइये चिट्ठिया पढ़लक रे बाप। अब तो हमरा समझ में ना आवी थे हम का करू, हमरा तो प्राण निकली थे कि चिट्ठी में आखिर हे का लिखल है। कितना हमरा आज अफसोस आबै छै कि अगर हम पढ़ल लिखल रहती हल तो ये चिट्ठी हम खुद पढ़ती हल, हमरा ई नौबत न आवत हल। लेकिन आज हम निरक्षर ही ठेपा मार ही तो हम ई का करूँ। सरकार तो बहुत अभियान चलेलक, प्रौढ़ शिक्षा चलेलक, रात्रि पाठशाला चलेलक, लेकिन हम उस समय ध्यान न देली, मखौल समझ गेली। लेकिन अब का करूँ, चल ही अब घर ही देख ही कहीं कोई आ ही जतै घरवे पर ओकरे से पढ़वेबै, अब का करियो, चल ही घर ही। भैया हो आ गेल हो भैया? हाँ बाबू आ तो गेलियो। पढ़ल हूँ चिट्ठिया कैसे? अरे बाबू का कहियो, गाँव में तो घूमै छलियौ तो कहाँ कोई पढ़को सुन के, ओकरो कहली तब न पढ़को बाबू। तो हम का हो झगड़ू। हाँ। लगे छै कि मधोइये है हो। हाँ हाँ उहे हवा। तो ई तो पढ़ल लिखल लड़का है। हाँ। ए बाबू मधो तनी आवा, इधर आवा, इधर आवा। ए बाबू हम बेगर होली, कई गो से चिट्ठी पढ़ावे ला कहली, लेकिन कोई चिट्ठिया न पढ़ावे। देखियो तो देखे ला ना हो, चिट्ठी पढ़ के सुना दो बाबू। पढ़ दहूँ, पढ़ दहूँ। देखियो ल पढ़ो बाबू चिट्ठिया के। अपर रुपया आ तो के पिताजी जो आज मर गए। लगावा के लिखल हवा आपके पिताजी मर गए। अरे बाप रे बाप, झगड़ू बाबूजी पिताजी आज मर गए तो बाबू लगे था कि 10 दिन के बाद अलू है चिट्ठी, कि 15 दिन के बाद अलू है, बड़ी दिन के बाद चिट्ठी आले बाबू। अरे बाप रे, लगी तो के दांत लगे लई रे बाप भैया। अब केकरा सारे रह का हो भुलावन बाबा, का होला? का कही वो बाबू, ए बाबू लगी सके दुखन ठाकुर के बेटा है हो। ए बाबू का कहियो बाबू, चलो पार न लगे तो आज चिट्ठी आले है बाबू, कार्य नहीं कहीं ना मरल थी। अब आयल हवा चिट्ठी की आपके पिताजी आज मर गए। एक आज झगड़ुआ बेचारा रोहित रोहित परेशान होले बाबू, का कहियो रे बा। ठाकुर अब का करे पड़ते ठाकुर? का करे पड़ता बा? क्रिया कर्म करे पड़ता बा का? मुंडन मुंडन करवाए पड़ता बा? बाप रे बाप, माथा मुड़ा पड़ते हो। ओ बाबू कितना दिन हो गए कौन जाने थे। चल चल बाबू चल, तेरी क्रिया कर्म भी करी ले बाबू, चला वने। चल ठाकुर चल, आगे बढ़ के चला चला चल भैया चल। अरे बाप रे बाप, अरे बाप रे, अरे बाबू झगड़ू का हो गलो हो। चल भैया गते गते। अब तो बाबू पिताजी न रहलथु। ठीक हो बाबू ठाकुर। अरे बाप रे बाप। हाँ बाबू ये मुरेठवा उरेठवा खोलवाता ना, पानिया उनिया से भीजाबो। अरे मुरेठवा तो खोलबे करबो बाबू, हमरा बाल हवा लेकिन क्रिया करेला हवा तो करी ही पड़तवा। ये पानिया ना है। ए झगड़ू पानी तनी मंगाओ तो। पानी लाओ जी ठाकुर। बंदरा बाबू पानिया। अरे तनी पानी ले आगे बाबू, पानी छूट गई उधर। हां ला पानी ला दे हो ठाकुर। देखो बाबू तनी जाड़ा के टाइम है ना ना, तनी एकदम हल्के मारी है बाबू। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, झगड़ू भाई का हो गलो रे। अरे बाप रे बाप। कहाँ है बुलावन? मुखिया जी प्रणाम। मुखिया जी प्रणाम। मुखिया जी प्रणाम। ठाकुर जी का बात है? का बात है? का बाबूजी मर गेलथिन। हाँ बुलावन बाबूजी मर गए। हाँ बाबू चिट्ठी आयल है, चिट्ठी में लिखल है कि आपके पिताजी आज मर गए। मुखिया ये बता रहा आपने की भुलावन? अरे मर दे आराम से। मुखिया जी अपने बड़ा टाइम पर अली है। अरे के बताला कि अपने के बात? अरे एगो कौन गाँव के हवा ना ओ सारा मास्टर बा। हाँ अरे वो अंधार है साला तिहन। चिट्ठिया लाओ जनी होला लाओ तो झगड़ू तनी चिट्ठिया दे बाबू। देखो मुखिया जी है चिट्ठी। अरे मर्द भुलावनी तो बड़ा खुशी के बात हो मर्दे। क्या बात है मुखिया जी? तोर बाबूजी आओ चल गए तू दूसरा शहर अजमेर चल गए तू। अरे बाप रे बाप, अजमेर चल गए बाबूजी। ते बताओ होवा ये सब तो गलती ना हमरा पढ़ा देलक हो। साला अनपढ़ आंधर नहीं रखा हुआ। बताओ हमरा बाबूजी अजमेर गेलन और बाबूजी अरे ठीक अजमेर है, ठीक है, गेलन। खुशी ज्यादा न मनावे के चाही। ये तो लगे बुलावन कम से कम पढ़ल लिखल रहे आदमी, समाज में तो काम करे है। ए आदमी के ऐसा नौबत ना आए पड़त हल। हमनी के रघोइया मुखिया जी चुतिया बना देला। ना भुलावन, तू तो ना पढ़ला लेकिन बाल बच्चा कौन पढ़ावा, तू समझ बात झगड़ू। आप पढ़ाबे मुखिया जी, आप पढ़ाबे। ई समाज में पढ़ल आदमी के बड़ी अच्छा नाम होवे ई का तोरा पर चुतिया बना देलबा ना उ साला रघोइया अनपढ़ आदमी आंधर। सही टाइम पहले मुखिया जी, हमनी तो हमनी दोनों भाई टकला हो जेते हैं ली। अरे टकला से ज्यादा बदनामी होत हल, तोर बाबूजी अते तो का कहते हल तुन? का आई मुखिया जी पंचायत के हथी का अभी अलन पढ़ के हमनी के बतैलन समझैलन तब न हो, न तो याद तो हमनी दोनों के अच्छा रुको भेटो, ओकरा हम बिना मारले न रहबै। हाँ, तो पहले ये तो मुखिया सबसे जी पहले आज के बाद मास्टरवा तू के कसम मारी खा है। कि हम अपन बाल बच्चा के पढ़ाम। हाँ हाँ मुखिया जी, अपने के बात हम न उठाएम। हम तो अनपढ़ रह गेली, ठेपा मार रह गेली, झगड़ुओ के न पढ़ेलिए, का करिए हम। अब हम अपने कहै थी ना मुखिया जी, हाँ तो हम तो नहीं पढ़ली लेकिन बाल बच्चा के जरूर हाँ, पढ़ाएम। बाल बच्चा के जरूर पढ़ाम एकदम मुखिया जी, एकरा में कोई दू मत न रहत। पढ़ल लिखल रहम तबे दुनिया में सबके मान होत, ऐसे निरक्षर के कोई मान न है मुखिया जी। एकदम मान है। तब यही से हम सोचे थी कि हम सब मिलके मुखिया जी के साथ, हाँ मुखिया जी के साथ मिल के चलाएम साक्षरता अभियान। जरूर चलाएम, ओकरा में हाँ। हमहू सहयोग देब अपने के। तभी तो होत हमर भारत महान।